धन्य तुम्हें यज्ञ सेनी धन्य तुमर अतिथि सत्कार तेबे मागुसी मोर कामनार भिक्षा सती बोली गर्भे सत्य कल दंभे जहा मु मागिबी देव धर्म न्याय रही भावे केबे अन्यथा नहिब देव भिक्षा मोहर तुम्हें सत्य रखिब धरार सत्य करियछ न होइब मिछ काटिब पांडव सर तुम्हें हे मोर शयन संगिनी एही भिक्षा दियो मोर धर्म रक्षीण जीव नहिले अते ध्वंस हेब धर्म रक्षीण जीव सुनार शस्त्र को मुखे बेले ध्वंस कर दे पारिबिनी आज आपण को सत्य रक्षा करबा को चाहिए मो निज हाथ रे दान करि पारिबिनी मो भक्तार सिंदूर पारिबिनी ब्राह्मण देवता पारिबिनी तुम्हें सत्य करिछ यज्ञ सेनी तुम्हें देव तम वंशपतिंकर शिर मोर करे टेकी आउ तुम्हें हेब मोर शयन संगिनी कथा केबेला जे संभव होई पारिबनी कथा যদি পারুଛନ୍ତି আজি ଆପଣ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ ଆପଣ ମତେ କାହିଁକି ନା ମୁଁ ଆଜି ଆପଣଙ୍କ ସତ୍ୟ ରକ୍ଷା କରିପାରୁନି ମୁଁ କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ नहीं पहली मो समय कली आसबी सूर्यास्त पर्व जदि मोर कथा नहेब पूरण ध्वंस करदेवी सत्य धर्म न्याय ध्वंस करदेवी पांडव वंशभ्रात ध्वंस करदेवी तमर महासती कारण मनीष नुहे देवता यज्ञ सेनी कथाटा भूली जीवन चेष्टा करतु ब्राह्मण देवता मो कथा तरे बुझिबाकु चेष्टा करतु ब्राह्मण देवता नाइ
आज से कपटी ब्राह्मण को विश्वास करी ताको निकटरे आज मु एते बड़ सत्य करी देली हेले किए से कपटी ब्राह्मण मु अली सत्य दिनी बारा तू है प्रवर मागी देले अरे तमे सब कौन कहछ जगदीशनी प्रकृतरे तम मथा सिंदूर को आज दान करिछ सही ब्राह्मण करे अरे काहे की जगदीशनी काहे की तमे आज मते क्षमा करि दियो तमे मते कारण बुआची मो निज हातरे एते बड़ भूल कर देइछि जे जो भूल रखी एते के टिकेले मध्य प्रायश्चित नाही यदि तमे पारुछ मते तमे धिक्कार करनी के भर्सना करनी तमे खूब तुम पाद तले शरण बसुछि क्षमा करि दियो तमे मते क्षमा करि नाय द्रौपदी शरण नुहे मरण आम पांडव पंच भेदको मरण ए द्रौपदी गोटे विष कन्या अग्रज एटा ध्वंस कर देब आम पांडव पंच भेद अरे तमे मते विश्वास करू न खाई की ए पले मु निजे जानी सुनी एते बड़ भूल केबे हेले मु करी तुम सत्य करिछ ना सत्य करिछ से ब्राह्मण निकटे माने अरे नियो हराई अस्त्र नहीं नियो हरा कहूची हराई अस्त्र हराई अस्त्र हरा कहूची এই অস্ত্রে তুম সত্য রক্ষা করিবা পাই কাটে দিও আম পাণ্ডব পঞ্চ ভাই দান করে দিও আম পাণ্ডবঙ্ক রক্ষা সে ব্রাহ্মণ করে নিও এই অস্ত্রে কাটে দিও আম পাণ্ডব পঞ্চ ভাই তবে সেমিতি কুহনি তবে কেবল আছে মতে এত বড় দণ্ড দিওনি চটুসিনি মো সহি পারিবিনি পার্থ সহি পারিবিনি अरे कहीं के पारिबनी तुम्हें जदि सत्य करी दान करि पारुछ पंचपति शिर गोटे ब्राह्मण कर एई अस्त्र कहीं की काटी पारिबनी आम पंच पांडवंक शिर एई अस्त्र काटी दियो आम पांडव पंच भेदक शिर तुम मुख उठे लज्जा लगुनी तुम तो हेउछ गोटे नारी रूपी राक्षसी आरो सत्य करि छुदे बुटी शिरलो पंच पांडवंक हे बुतारा बती प्रेम जब मती हे बुतारा बती
ଅତି ଆଶା ତୋର ଛୋଟ କରି ଛୁଦେ নারী যে নারক হেলে সুন্দর নারী যে নারক হেলে সুন্দর বিশ্বাস নাহি তোর ছট করি ছুদে বুটশির থর পার্থ ক্ষণিক ঐক্য যোজনারে ধিକାର কର ନାହିଁ ଯାଜ୍ଞସେନୀ ଜାଣି ଶୁଣି କରିନାହାନ୍ତି ଦୋଷ ନାଇଁ ଅଗ୍ରଜ ନାଇଁ ଅର୍ଜୁନ ମୁଁ ଠିକ ଜାଣେ ନାରୀ ମାନେ ହେଉଛନ୍ତି ସକଳ ଧ୍ୱଂସର କାରଣ ଅର୍ଜୁନ ଠିକ କବି ଦୁର୍ଜନଙ୍କ ପରି ଆଉ ଜଣ କରନ୍ତିନି ସୀତାଙ୍କ ଅର୍ଜୁନ କିଏ ସେ କପଟି ବ୍ରାହ୍ମଣ କାହିଁକି କାଳର ପରିଗ୍ରାସ କରୁଛି ଆମ ପଞ୍ଚୁ ପାଣ୍ଡବକୁ କାହିଁକି ଧିକାର କରି ଚାଲିଗଲା ସତୀ ଯାଜ୍ଞସେନୀକୁ ପ୍ରଶଂସା କରିବି ଠିକ ସହିତ ନ ଅର୍ଜୁନ ଚାହୁଁଥିଲ ଏ ପାଣ୍ଡବ ଘରାଣୀ ସତ୍ୟ ରକ୍ଷା କରି ଦାନ ଦେବ ପଞ୍ଚପତିଶୀଳ ସେ ବ୍ରାହ୍ମଣ କରେ ଠିକ ଜାଣିବେ ଦ୍ରୌପଦୀ ସତୀ ନଚେ ଜାଣିବେ ଦ୍ରୌପଦୀ ଗୋଟାଏ ଅସତୀ ଏଇଟା ଗୋଟାଏ ଧ୍ୱଂସ କରିଦେବ ଆମ ପାଣ୍ଡବ ପାଞ୍ଚ ଭେତ ଏଇଟା ଗୋଟାଏ ବହୁପତ୍ର ଭିତରେ ବାରଙ୍ଗନା ବାରଙ୍ଗନା ଅର୍ଜୁନ ଅର୍ଜୁନ କାହିଁକି ନିଜକୁ ଦୁର୍ବଳ ପରି ଭାବୁଛ ଆରେ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବା ମହା ଅପରାଧ ତମେ ପରା ହେଉଛ ପଞ୍ଚୁ ପାଣ୍ଡବଙ୍କର ଘରଣୀ ଆଉ ତମେ ଆତ୍ମହତ୍ୟା କରି କଣ ପଞ୍ଚୁ ପାଣ୍ଡବଙ୍କ ମଥାରେ ଆଜି ମାରିବ କଳଙ୍କର ଟୀକା ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ସୀତାଙ୍କୁ ରକ୍ଷା କରିଥିଲେ ରାବଣକୁ ବଧି ଆଉ ତମେ ଯଦି ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବ ଏ ଜଗତ କହିବ ପଞ୍ଚପତି ରକ୍ଷା କରିପାରିଲେନି ଗୋଟାଏ ପତି ସେମାନେ ଭୀର ଦୁର୍ବଳ କାପୁରୁଷ ସେଥିପାଇଁ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ରାଜ୍ୟ ନ ଦେଇ ଆଜି ତଡ଼ିଦେଲା ସେମାନେ ରାଜା ହେବା ପାଇଁ संपूर्ण भावरे अयोग्य जाति देशको सुरक्षा शांति दबा पाई से माने संपूर्ण भावरे अयोग्य अरे हाँ हाँ से माने संपूर्ण भावरे अयोग्य ମୁଁ ଆଜି ଆଉ ସହି ପାରୁନି କାହିଁକି ନା ଏତେ ବଡ଼ କଳ କବୁବାତକୁ ମଥା ଉପରେ ରଖି
ବଞ୍ଚିବାକୁ ଚାହୁଁନି ଚାକ୍ଷୁଷେନୀ ମରିଯିବାକୁ ଚାହେଁ ମୁଁ ନିଜକୁ ଶେଷ କରିଦେବାକୁ ଚାହେଁ ଆରେ ନାଇଁ ଚାକ୍ଷୁଷେନୀ ଯୋଉଥିପାଇଁ କି ସବୁ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହେଇ ମରିଯିବାକୁ ଚାହେଁ ମୁଁ ମରିଯିବାକୁ ଚାହେଁ ଚାକ୍ଷୁଷେନୀ ମରିଯିବାକୁ ଚାହେଁ ଚାକ୍ଷୁଷେନୀ ଆରେ ଆମର ପରା ଅଛନ୍ତି ଦିନ ଜନ ବନ୍ଧୁ ସଖା କେଶବ ସିଏ ତୁମକୁ ଦେଇଥିଲେ କୋଟି ବସ୍ତ୍ର ପୁରୁଷଭା ମଧ୍ୟ ରଖିଥିଲେ ଆମର ସମ୍ମାନ ଦ୍ରୌପଦୀ ଆରେ ଆସ ଚାକ୍ଷୁଷେନୀ ନିଶ୍ଚୟ ତାଙ୍କୁ ଡକାଇନ କିଛି ଆମେ କରିବା ପ୍ରତିକାର ଏହା ସବୁ ତାଙ୍କରି ଖେଳ ହଁ ଏହା ସବୁ ତାଙ୍କରି ଖେଳ ଆରେ ଆସ ଚାକ୍ଷୁଷେନୀ ସ୍ୱାମୀ ଚାକ୍ଷୁଷେନୀ